जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। परिणाम भोजपुरिया जहान हम पंडित अनिकेत तिवारी आप लोग के स्वागत कर रहा बानी आप लोग के भाषा वाला आप लोग के फेवरेट चैनल भोजपुरी फैंस क्लब में। इस रिपोर्ट में रउआ लोग के बतावे जा रहल बानी कि जितना भी पावर स्टार पवन सिंह के फैंस बारे उ लोग खातिर सबसे बड़ खबर निकल के आ रहल बा कि पावर स्टार पवन सिंह के 2020 के देवी गीत के 2 गाना जो कि लिखल जा चुकल बा। जी हाँ भैया, ऐसा रिपोर्ट आ रहल बा कि 2 गाना राइटर द्वारा लिख लियल गइल बा। बहुत जल्द आप लोग के बीच में पावर स्टार पवन सिंह के पहिल का देवी गीत 2020 के पोस्टर आवे जा रहल बा। काहे कि भैया आप लोग के बता दी कि फिलहाल में पावर स्टार पवन सिंह जी अपन फिल्म चांदनी के शूटिंग में व्यस्त बारे, लेकिन टाइम निकाल के बहुत ही जल्द, जी हाँ टाइम निकाल के जो कि जाके आरा में अपन देवी गीत के रिकॉर्डिंग करी हन। ओकरा बाद आप लोग के बीच में ऑफिशियल पोस्टर रिलीज कर दिया जाई और पोस्टर के एक दिन बाद आप लोग के बीच में पावर स्टार पवन सिंह के मधुर आवाज में 2020 के पहिल का देवी भजन सुने के मिली। ऐसा रिपोर्ट निकल के आ रहा बा पावर स्टार पवन सिंह के टीम के तरफ से कि 2 गाना जो कि लिखल जा चुकल बा देवी गीत तो भी पावर स्टार पवन सिंह खातिर। तो जितना भी पावर स्टार पवन सिंह के फैंस बारे उ लोग खातिर सबसे बड़ खबर बा कि आप लोग के बीच में बहुत जल्द, जी हाँ बहुत जल्द आप लोग के बीच में पावर स्टार पवन सिंह के मधुर आवाज में देवी गीत सुने के मिली। तो भैया आप लोग के रिपोर्ट कैसा लागल, न्यूज कैसा लागल, अपन राय जरूर ही कमेंट बॉक्स में बताई जा और साथ ही साथ वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा और भोजपुरी जगत के हर छोट बड़ न्यूज जाने खातिर अपन भाषा वाला चैनल भोजपुरी फैंस क्लब के जरूर ही सब्सक्राइब कर ली जा। तो मिला तनी भैया अगला वीडियो में एगो नया न्यूज के साथ है, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।